नवग्रहस्तोत्रम्। ॐ जवाकुसुमशङ्खाशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। दिव्यो शङ्खतुषाराभ्यां क्षीरदार्णवसम्भवं नमामि शशिनां भक्ता शम्भोर्मुकुटभूषणम्। धरणिगर्भसम्भूतं विद्युत्पुञ्जसमप्रभम् कौमारं शक्तिहस्ताञ्च लहिताङ्गं प्रणमाम्यहम्। प्रियाङ्गुकलिकाश्यामं रूपेण प्रतिमं बुधं सौम्यं षड्वगुणपेतं नमामि शशिनं सुतं। देवतानां ऋषीणां च गौरं कनकसन्निभं बन्धभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। हेमकुन्दमृणालाभं द्वैतानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं। नीलाञ्जनचयप्रखं रविसूतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं वन्दे भक्तसैन्यश्चरम्। अर्धकायं महाघोरं चन्द्रादित्यविमर्दकं सिंहिकायं शुतं रौद्रं तं राहुं प्रणमाम्यहं। फलालधूमसङ्काशं ताराग्रोहविमर्दकं रुद्रं रुद्रात्मकं क्रूरं तं केतुं प्रणमाम्यहम्। व्यासेनोक्तमिदं स्तोत्रं यः पठेत् प्रयतो शुचिः दिवा वा यदि रात्रौ शक्तिः तस्य न संशयो। ऐश्वर्यमतुलान्यापि आरोग्यं पुष्टिवर्धनं नरनारीप्रियतं च नित्यं तस्य प्रजायते। तक्षकग्निजमो वायुर्ज चानग्रहो पीरका ते सर्वे प्रशमं जानति व्यसङ्भूयान्यसंशयो। इति श्रीव्यासविरचितं नवग्रहस्तोत्रं समाप्तम्।